ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత్రే నమ సంతాన గణపతి స్తోత్రం శ్రీ లంబోదరాయ నమః ప్రథమ పూజలు అందుకున్నవాడు గణేషుడు అతడిని పూజించిందే ఏ వ్రతమైన పూజలైనా ముందుకు సాగవు ప్రతి పనిలోని విఘ్నాన్ని ఆపడానికి గణేషుని పూజించాలి ఆయుర ఆరోగ్యాలు సంపదల కోసమే కాకుండా సంతానం కోసం కూడా ఈ స్వామిని ప్రార్థించాలి పూజించాలి సత్సంతానం కావాలనుకునేవారు ఈ సంతాన గణపతి స్తోత్రాన్ని భక్తితో నియమిత కాలం పఠించినా లేదా విన్నా సంతాన ప్రాప్తి కలుగుతుందని పెద్దలు చెప్తారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ सन्तानगणपतिस्तोत्रं नमोस्तु गणनाथाय सिद्धिबुद्धियुताय च सर्वप्रदाय देवाय पुत्रवृद्धिप्रदाय च नमोस्तु गणनाथाय सिद्धिबुद्धियुताय च सर्वप्रदाय देवाय पुत्रवृद्धिप्रदाय च गुरुधराय गुरवे गोप्त्रे गुह्यासिताय ते गोप्याय गोपिताशेषा भुवनाय चिदात्मने गुरोधराय गुरवे गोप्त्रे गुह्यासितायते गोप्याय गुहिताशेषा भुवनाय चिदात्मने विश्वमूलाय भव्याय विश्वसृष्टिकराय ते नमो नमस्ते सत्याय सत्यपूर्णाय शुण्डिने विश्वमूलाय भव्याय विश्वसृष्टिकराय ते नमो नमस्ते सत्याय सत्यपूर्णाय शुण्डिने एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणतार्तिविनाशिने एकदन्ताय शुद्धाय सुमुखाय नमो नमः प्रपन्नजनपालाय प्रणितार्तिविनाशिने शरणं भवदेवेश सन्ततिं सुदृढा कुरु भविष्यन्ति च ये पुत्र मत्कुले गणनायका शरणं भवदेवेश सन्ततिं सुदृढा कुरु भविष्यन्ति च ये पुत्र मत्कुले गणनायका ते सर्वे तव पूजार्थं निरताः मतः पुत्रप्रदमिदं स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं ते सर्वे तव पूजार्थं निरताः मतः पुत्रप्रदमिदं स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकम् इति सन्तानगणपतिस्तोत्रं सम्पूर्णं यदक्षरपदभ्रष्टं मात्रा यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा नमोऽस्तु ते सर्वं श्रीशिवार्पणमस्तु